बिहनिया के सबो झन ला राम राम। अउ आज के मौसम ला देख सकत हो आप, कइसे लगत हे तेला बताओ। अउ ये टुरा सो के उठेच नहीं हे, ओमन तीनों झन खिटिर पिटिर का करत रहिस हे। अउ सुबह ले पोकलेन वाले आके दिमाग ला खराब कर दिस, कंझट कर दिस। अउ ये भैया नाश्ता करे ल गे रहे, मस्ती करत रहा है, का का पूछत रहिस हे। अउ नाश्ता करके देखत हो बैठ गे हे, अउ कागज के जहाज बड़ा बना के उड़ात रहिस हे। ओखर बाद पॉम्पलेट ला मोड़ के रखिस हे। अउ हमन निकल गेन अभी गुमतुरा जाए बर। और ये डोकरा बा बकत रहिस, सुनो। अउ पी ह साफ टाइम लग गे हे। अउ हमन चले गेन टमाटर ले बर, टमाटर लेके पैक कर डरे, ओकर बाद मिर्चा ले, मिर्चा लेके बाद प्रोग्राम चालू। निकल गेन हमर अउ रूम में जाके सब्जी वगैरह खाना बनात रहे। ओकर बाद फिर खाना खाए बर बैठ सबो झन। अउ आप सब ला रात के राधे राधे।